नादरीन, नौशहरो फेरोज़ खां ख़बर शामिल कयूं पिया। ब्यूरो चीफ मंजूर मलक जी रिपोर्ट मुताबिक़ नौशहरो फेरोज़ ज़िले जे NCHD उस्तादनि जो मुतालबनि जी मनता लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो। मुज़ाहिरीन नेशनल प्रेस क्लब अॻियां मीडिया सां ॻाल्हाईंदे मरकज़ी नायब सदर खान मोहम्मद मल्ला, मोहम्मद अमीन राजबर, मोहम्मद नवाज़ जाजूओ, मोहम्मद ईसा बिरोई, इरशाद मोरो, साईं रोशन कुंबर, अब्दुल राफ़िया कीरियो ऐं ॿियनि उस्तादनि चयो त असां उस्तादनि जा जाइज़ मुतालबा मञण लाइ सिंध हुकूमत तयारु न आहे। असां सेक्रेटरी तालीम वारे मिनिस्टर ऐं वज़ीर आला सिंध खां मुतालबो था करियूं त फ़ौरन NCHD जे उस्तादनि खे पको कयो वञे ऐं 55 साल वारो शर्त असांखे क़बूल न आहे। असां पंहिंजी ड्यूटी ईमानदारी सां ॾियूं था। मुल्क में वधंदड़ महांगाई सबबि असां थोरी पघार हूंदे बि क़ौम जे मुआमरनि खे तालीम जहिड़े ज़ेवर सां सिंगारे रहिया आहियूं ऐं असां उस्तादनि जा जाइज़ मुतालबा आहिनि उहे मुतालबा सिंध हुकूमत मञण लाइ तयारु न आहे। हिकु हफ़्ते अंदरि असांजा मुतालबा तस्लीम करे उस्तादनि मां मायूसी ख़तमु कई वञे।